हे 2-2 हजार रुपया। ठीक, 6,000 रुपया आ गे। आ गे हे मोर खाता में। ठीक लगत हे? बहुत बढ़िया योजना हे। जी। एकर से बड़े बड़े तिहार म तैं भेजथस। हाँ। होली हे, तीजा हे, पोरा हे, हाँ। देवारी हे, यही तिहार म आथे त हमन ला अउ बहुत बड़ खुशी हो जाथे। जी। एकर से तेल गुड़, ठेठरी, खुरमी सब हमार घर म बनथे। जी। अउ खाथन बढ़िया। खूब बधाई सेन जी। हाँ, बहुत बढ़िया। खूब बधाई। हाँ। देखो, ये सेन जी जेन बतात हे, तेकर का मतलब हे? हमन भूमि श्रमिक न्याय योजना कहत हन। तो ऐसे साथी जेमन खेत में जाके मजदूरी करथे, ओकर कर जमीन नहीं हे, ओ मन ला 7,000 देथन। लेकिन सेन जी तो दाढ़ी बनात हे, हजामत बनात हे। तो जेन मन हा गांव में रहिथे, लेकिन खेत में काम करे ल नहीं जाए, लेकिन ओकर कर जमीन नहीं हे, तो ओहू मन ला 7,000 रुपया, चाहे वो लोहारी बुता करत रहे, चाहे हमर सेन जैसे हजामत बनात हे, गांव में बैगा मन रहिथे, है ना, हमर महाराज मन रहिथे, जेन मंदिर में पूजा करथे, गोस्वामी मन हे, तेमन पूजा करथे, ओकर कर कोई जमीन उमीन नहीं, तो ओहू मन ला 7,000, तो ओहू मन आवेदन करे, है ना, साखोचार पढ़थे, सत्यनारायण कथा कथे, ओकर कर जमीन नहीं हे, तो ओहू मन ला भी 7,000 रुपया साल के हमन देबो। तो जेन मन ह अभी तक के आवेदन नहीं करे, ऐसे तो अभी करीब छत्तीसगढ़ में 4,66,000 मन ह आवेदन करे, ओ मन ला मिले शुरू हो गे। लेकिन जे मन ला नहीं मिले, तुमन जानत हो, एकर कर जमीन नहीं हे, तो ऐसे मन कर आवेदन करा दो। लेकिन कुछ मन ऐसे रहिथे, एक झन माई लोगिन मिल गे, मोला नहीं मिला तो मोर को तो जमीन नहीं हे, तो मोला अचानक सुरता आइस, काबर नहीं मिलत होही? तो मैं कहेंव, तोर ससुर के नाम से जमीन हे का? हव, जमीन तो हे, हमन अलग रहिथन, है ना, ओकर नाम से 2 एकड़ जमीन हे। मैं कहेंव, फिर तोला नहीं मिले, हमन तो अलग रहिथन। तो मैं कहेंव, वो ऊपर जाही तेन दिन मिलही, नहीं मिलही तोला, हम मिलही, तो मैं कहेंव, तोला नहीं मिला हे, है ना। तो वैसे जेकर कोई जमीन होही माता पिता के नाम से, तो वो मन ला वो योजना का लाभ नहीं मिला। ये योजना हे। अब ये लइका मन चिल्लात रहिसे, एक झन माइक ला एती लगाओ, एक झन माइक ला एती लगाओ, है ना, ये मन ला बोलाते। चलो, हाँ, एक ठन माइक ला एती, एक ठन माइक ला एती। हाँ, देखो माइक, देखो, उठी जात। वो लट्ठन देबे ते दुरिहा में नहीं। हाँ, लाला दे दे नहीं, का झन ला रे। कोन बोलना चाहथे, तेला दे दे एक झन ला। हाँ, बोल दे, बोल दे। हाँ, माइक दे उधर। भाई, बोकरा मन तो आजकल। हाँ, हाँ। हाँ, 15-16 हजार में बिकत नहीं। अब बिकत तो हे गा। हाँ, बछवा फोकट में कोनो लेबर तैयार नहीं हे, बोकरा 16 हजार में बिकथे। जमाना बदल गे। हैं? एक ठो चुटकुला सुनाथों काका। अच्छा, लल्लू भैया। हाँ। एक तो लालू सुनात रहिस, ये लल्लू सुनाही। हाँ। हाँ, ले लल्लू, बता। गरुआ घुरुआ के बनैया, गरुआ घुरुआ के बनैया, तहाँ गोबर के लेवैया कका। मया ले जगा मोर गाँव के कका, मया ले जगा मोर गाँव के। राउत मन के तहाँ कका जीवन बढ़िया तैं हा कका योजना ला खोले। वाह। राउत मन के तैं हा कका जीवन ला बनाए। बढ़िया बढ़िया तैं हा कका योजना ला खोले। हमर बिगड़े के बनैया, हमर बिगड़े के बनैया, हमर लाज के रखैया कका। मया ले जगा मोर गाँव के कका, मया ले जगा मोर गाँव के। नानपन के मैं हा कका गरुआ गा चराए, अइसन सुख ल कका मैं हा कभू नइ पाएंव। नानपन के मैं हा कका गरुआ गा चराए, अइसन सुख ल कका मैं हा कभू नइ पाएंव। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। तो लल्लू।